अच्छा हाणे हे क्वेश्चन नंबर 4 तव्हांखे सॉल्व करण जे लाइ ॾिनो। हिन में सिंधी वारे किताब में ग़लती सां 50 लिखियो अथऊं, दरअसल इहो 5 आहे। ठीकु आहे, बाक़ी सभु क्वेश्चन सही अथव। हाणे इन्हनि खे तव्हां सॉल्व कयो। अच्छा उन खां पोइ जेको हे क्वेश्चन नंबर 5 आहे, इन में तव्हांखे 6 सेट ॾिनल आहिनि ABCDE ऐं F। ठीकु आहे, हाणे इन्हनि मां छा आहे, को तव्हांखे मिलियल आहे टेबुलर फॉर्म में। जीअं हाणे हे ॾिसी सघो था पिया, हेठि टेबुलर फॉर्म में आहिनि। चयल आहे त इन्हनि सभिनि खे हिननि टिनि तरीक़नि में मटायो। हाणे मिसाल था वठूं, मां पहिरियों सेट खणा थो, या अञा बि तव्हांखे चलो ईज़ी करे ॾियण जे लाइ C मां खणा थो पियो मिसाल। ठीकु आहे, हाणे मां C जो सेट खयो जंहिंजा मेंबर आहिनि 1 2 3 4 5। ठीकु आहे, हाणे हेठों तव्हांखे हीअं टेबल ठहियलु आहे जंहिंमें हिते लिखियलु आहे अलामती नमूनो, यानी कि कहिड़ो फॉर्म पाण चवंदासीं, सेट बिल्डर फॉर्म। उन खां पोइ लिखियलु आहे जदोली तरीक़ो या जदोली नमूनो, यानी कि पाण छा चवंदासीं हिनखे, टेबुलर फॉर्म। ठीकु आहे, उन खां पोइ वरी छा लिखियलु आहे, डिस्क्रिप्टिव फॉर्म, यानी कि बयानी तरीक़ो। हाणे हर सेट खे इन्हनि टिनि तरीक़नि में लिखिणो आहे। हाणे मां हिन ते गौर कंदुमि त हे जेको आहे सो 1 2 3 4 5 आहे। हाणे ॾिसंदुमि त इहे नेचुरल नंबर आहिनि, 0 इन्हनि में न आहे, 1 खां शुरू आहिनि, पर उहो 5 ते ख़तमु थो थी वञे। ठीकु आहे, सो हिन जो अलामती तरीक़ो कीअं थींदो, इहो हीअं थींदो, एक्स जॾहिं त एक्स मेंबर आहे कंहिंजो नेचुरल नंबर्स जो। ठीकु आहे, हाणे मां हिन में वापसि चेंज करणु सेखारियांव थो। ठीकु आहे, हाणे असांखे ख़बर आहे नेचुरल नंबर आहिनि बि 5 ताईं, ऐं छा चवंदासीं, एक्स 6 खां नंढो आहे। ठीकु आहे, एक्स छा आहे, 6 खां नंढो आहे। ठीकु आहे, हे हीअं हूंदो, ए न आहे, दरअसल हे हीअं लिखिबो आहे। एक्स जॾहिं त एक्स मेंबर आहे नेचुरल नंबर जो, ऐं एक्स नंढो आहे कंहिंखां 6 खां। हाणे इन जो जदोली तरीक़ो कीअं थींदो, टेबुलर फॉर्म इहो ऑलरेडी असां वटि लिखियलु आहे। असां इन साॻे खे यानी टिनि तरीक़नि सां लिखिणो आहे, 1 2 3 4 ऐं 5। ऐं हिन जो बयानी तरीक़ो छा थींदो, चवंदासीं जेको आहे 1 खां, या चवंदासीं पहिरियनि 5, 2 3 तरीक़ा लिखण जा, जीअं वणेव लिखो, पहिरियनि 5 कुदरती अददनि जो सेट। ठीकु आहे, 6 खां नंढनि कुदरती अददनि जो सेट, ईअं लिखो तॾहिं बि ॻाल्हि साॻी आहे। हाणे इहो हुयो तव्हांखे हिकिड़ो मां करे ॾेखारियो आहे, बाक़ी जेके आहिनि इहे सभु तव्हांखे पाण खे सॉल्व करणा आहिनि। हितां ॾिनल अथव, यानी कि हे C मां करे ॾेखारियोमांव, ABD ऐं E ऐं F, हिते 6 खाना तव्हांखे ॾिनल आहिनि, यानी हर जेको सेट ॾिनल आहे इहो उन्हनि टिनि तरीक़नि में तव्हां लिखी ॾेखारींदो। हे तव्हां करे त ईअं सम्झो पेपर में तव्हांजो इहो सेट टेबुलर फॉर्म, डिस्क्रिप्टिव फॉर्म ऐं सेट बिल्डर फॉर्म सभु तव्हांजा छा थी वेंदा, पैक थी वेंदा।